ग्राम पटेल संघ के अध्यक्ष पटेल मन के मांग ल लेके मुख्यमंत्री ल दीन ज्ञापन। छत्तीसगढ़ ग्राम पटेल संघ के डहार ले आज एक पत्रकार वार्ता म राज्य सरकार ल ज्ञापन देते हुए मांग करे गिस कि जोन पटेल मन होथे, ओमन ल भी वइसने सुविधा दिए जाए, जैसे कि कोटवार मन ल दिए जाथे या दूसर संविदा कर्मचारी मन ल। इस संबंध में ग्राम पटेल संघ के प्रदेश अध्यक्ष गणेश चंदेल ह पत्रकार वार्ता में किहिन कि छत्तीसगढ़ ग्राम पटेल संघ ल शासन से मान्यता दिए जाए। ग्राम पटेल के मृत्यु होए के स्थिति में ओखर परिवार के कोनो सदस्य ल फिर से अध्यक्ष के अनुमति से पटेल के पद में काम सौंपे जाए। ग्राम पटेल ल ग्राम पंचायत के पदेन सदस्य घलो बनाए जाए। उहें, जतका भी शासन प्रशासन के काम होथे, ओमे फैसला करने वाला समिति में ग्राम पटेल ल घलो नियमित सदस्य के रूप म शामिल करे जाए। एकरे संगे संग ग्राम पटेल ल देश के अन्य राज्यों के जैसन पूर्णकालिक सुविधा और मानदेय दिए के व्यवस्था करे जाए और ये मानदेय कलेक्टर दर के अनुसार होना चाहिए। प्रांत अध्यक्ष गणेश चंदेल ह किहिन कि ग्राम पटेल मन के काम गांव देहात में लोगन मन ला जागरूक करना, सरकार की योजना के जानकारी देना और कतकोन किस्म के स्वास्थ्य शिक्षा अभियान के भी जानकारी देना होथे। एकर बाद भी ग्राम पटेल ला सरकार के लगातार उपेक्षा के शिकार होना पड़त हे। अभी हमर संगठन के छह सूत्री मांग में से 6/3/2023 को माननीय मुख्यमंत्री ने मतलब 3000 रुपया प्रति माह देना करके घोषणा करिस बजट में, तो ओला ओकर बाद संशोधन कर दे गिस, तो हमन ओकर से बहुत नाराज हन। काबर बजट में लाए के बाद संशोधन करना मोर हिसाब से या आप मन के चाहे काकरो भी मतलब विश्वास नहीं होय कि बजट मतलब अंगूठा छाप आदमी बनात होही। हम तो जानथन कि बजट बनाना कुछ मतलब बड़े आदमी मन ही बनात होही, बड़े पढ़े लिखे आदमी मन। तो एकर विरोध एकर सेती हमन करत हन कि हमर 17,500 जो पटेल पदस्थ है छत्तीसगढ़ में, अउ हम जेला भी सरकार बनाना चाहन, चाहे बीजेपी के बनान, चाहे कांग्रेस के बनान, चाहे कोई भी बनान, हमारे पास अतेक पावर है, अतेक ताकत है हमारे गांव स्तर में, गांव प्रमुख है के नाते कि जेला सरकार बनाना है, चाहे कांग्रेस के बनान, चाहे भाजपा के बनान, चाहे कोई भी पार्टी हो, चाहे निर्दलीय बनान, अगर एक होके अगर हम पूरा काम करेंगे तो हमन बिल्कुल मतलब छत्तीसगढ़ 90 विधानसभा में पूर्ण बहुमत के लायक हमन सरकार बना सकते हैं। मतलब सरकार बना सकन नहीं, मतलब सरकार बनाए में सहयोग कर सकते। 90 विधानसभा है छत्तीसगढ़ में, अभी 2023 में चुनाव है, मतलब ये में पूरा पटेल संघ के द्वारा अगर ये मांग ला यथावत अगर नहीं रखी तो कांग्रेस पार्टी के विरोध में प्रचार प्रसार घूम घूम के 90 विधानसभा में करेंगे। और ये में से हमारे ला अगर कांग्रेस पार्टी अगर दोषी समझी, एकर जवाबदार खुद रही। उनकर कहना रहिस हे कि ग्राम पटेल के महत्वपूर्ण भूमिका ला देखत सरकार ला उनकर कामकाज, उनकर मानदेय, उनकर नौकरी के सेवा शर्त ला नियमित रूप से बढ़ाते हुए ओमन ला पर्याप्त सुविधा देना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।